बंधु माने एही पवित्र आषाढ़ पूर्णिमा ठारू बदली जीव 6 कोटी राशिंकर भाग्य। एमानकर भाग्य चमकिबाकु जाउछि। प्रभु जगन्नाथଙ୍କ कृपारु एवं मां लक्ष्मीଙ୍କ कृपारु एमानकर समस्त समस्या दूर हेबाकु जाउछि। अचानक भाବରେ धन प्राप्तिर जोग एमानଙ୍କ ପାଇଁ खोलिजिव। दुखर दिन एबे शेष हेबाकु जाउछि। एही पवित्र आषाढ़ पूर्णिमा ठारू एही 6 कोटी राशि हेबाकु जाउछंती भाग्यशाली। ज्योतिष शास्त्र अनुसार एही 6 कोटी राशि जो मानकर भाग्य खोलिबाकु जाउछि, जो माने धनशाली हेबाकु जाउछंती एवं एही आषाढ़ पूर्णिमा ठारू ग्रह मानकर गोचर स्थिति किछि एपरि भाବରେ बदलिबाकु जाउछि, जहार प्रभाव रे एही राशि गुड़िक हेबाकु जाउछंती धनवान। एही 6 कोटी राशि माननकु मिलिबाकु जाउछि भगवान श्री विष्णु एवं मां लक्ष्मीଙ୍କର आशीर्वाद। एमाननकु प्रभु विष्णु एवं मां लक्ष्मीଙ୍କ आशीर्वाद कारणरू सठिक समयरू धन लाभ हेबो। आपणकर सबु ऋण करजरू आपण मुक्त हेबाकु जाउछंती। आपणकर सबु कष्ट शेष हेबाकु जाउछि। मां लक्ष्मीଙ୍କ कृपारू आपणकर अति शीघ्र विवाह योग मध्य खोलिबाकु जाउछि। आपणकर व्यापार वाणिज्य रे मध्य उन्नतिर बाट खोलिजिबो, जहाद्वारा आपण आपणकर व्यापार वाणिज्य रे खूब लाभप्रद होई पारिबे। मन पसंदर चाकरी मध्य आपणको प्राप्ति हेबार जोग खोली जाउछि। आपणको मध्यरे आकर्षण क्षमतार वृद्धि हेबो। आपणको एबेठारो लोकमाने पसंद करिबाकु लागिबे एवं सम्मान देबाकु लागिबे। आपणको द्वारा करा जायथिबा समस्त चेष्टा वर्तमान ठारो सफल हेबाकु जाउछि। मात्र जे कोनोसी कार्य आरंभ करिबा पूर्वरु आपण प्रथमे निजर गुरुजन मानक ठारू आशीर्वाद ने कार्य आरंभ करंतु। मां लक्ष्मीଙ୍କ कृपारू आपणको अजଣା स्रोतरू धन लाभ हेबो। परिवार तरफरू आपणको शुभ खबर मध्य प्राप्ति हेबो। आपण माननकु दूरयात्रा करिवार सुजोग मध्य मिलिबो। एहा छडा कार्य क्षेत्र रे आपणकर नूतन बंधु सृष्टि हेबे। कोर्ट कचेरी मामला रे आपण जययुक्त हेबे एवं आपणको शुभ खबर मध्य प्राप्ति हेबो। तेबे आसंतु जानि नेबा सेही राशि गुड़िक विषय रे जो मानकर भाग्य एही आषाढ़ पूर्णिमा ठारू बदलिबाकु जाउछि, जे विषय रे आमे माने आलोचना करूछे। तेबे बंधु माने ता पूर्वरु भिडियोटी को लाइक करे चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे जय श्री विष्णु जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। तो बंधु माने प्रथम भाग्यशाली राशि होछि वृष राशि। आपणकर आर्थिक स्थिति रे अनेक उन्नति हासिल हेबो। आपणकर आगामी समय सुखमय हेबाकु जाउछि। व्यापार वाणिज्य रे धन लाभ हेबार संभावना बनुअछि। एही समय रे आपणकर यात्रा लाभदायक हेबो। आपण जीवन रे चालिथिबा समस्त प्रकार दुख एवं कष्टरू मुक्ति पाइबाकु जाउछंती। चाकरी करुथिबा व्यक्ति मानक पई एही आषाढ़ पूर्णिमा परठारू समय अत्यंत शुभ रहिबो। वृष राशि व्यक्ति विशेष मानकर गृह रे खुशीर वर्षा हेबो। आपण आपणकर प्रेम क्षेत्र रे मध्य सफलता प्राप्त करिवे। द्वितीय राशि हेछि मेष राशि। भगवान श्री विष्णुଙ୍କ आशीर्वादरू एही आषाढ़ पूर्णिमा ठारू आपणଙ୍କ जीवन रे समस्त प्रकारर खुशी आसीबाकु जाउछि। आपण अति कठिनरू कठिन कार्य को मध्य सहजरे शेष करी आगको बढ़ी चलिबे। आपणको आपणकर कार्य क्षेत्र रे एवं व्यापार वाणिज्य रे अत्यधिक धन प्राप्ति हेबो, जहा फल रे आपणकर परिवारर सदस्य मानक पई आपण नूतन जिनिस मध्य किनि पारंती। आपणक परिवार रे एबेठारू खुशीर माहौल लागी रहिबो। कोनोसी शुभ मांगलिक कार्यर मध्य आयोजन होई पारे। आगामी समय आपणक पई अत्यधिक शुभमय हेबाकु जाउछि। मां लक्ष्मीଙ୍କର नाम नै आरंभ करिथिबा समस्त कार्य आपणको सफलता आनिदेबो। तृतीय राशि हेउछि सिंह राशि। एही राशिर व्यक्ति मानक उपरे भगवान श्री विष्णु एवं मां लक्ष्मीଙ୍କର कृपा दृष्टि बनिबाकु जाउछि। आपणको आपणकर जीवन रे सफलता प्राप्ति हेबार जोग खोलिबाकु जाउछि। आपणको आर्थिक संकट एवं समस्त ऋण करजरू मुक्ति मिलिबो। आपणको जीवन रे
ଏହି ଆଷାଢ଼ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଠାରୁ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ମିଳିବ। ଆପଣମାନେ ଦିନ ରାତି ପରିଶ୍ରମ କରି ଉନ୍ନତି କରିବେ ଏବଂ ଏହା ସହିତ ଏକ ନୂତନ ପରିଚୟ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିବେ। ଆପଣମାନେ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କାର୍ଯ୍ୟରେ ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବାରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି କରିବେ। ଆଗାମୀ ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଘୋଡ଼ା ଠାରୁ ଅଧିକ ଜୋରରେ ଦୌଡ଼ିବାକୁ ଲାଗିବ ଏବଂ ଏହି ଆଷାଢ଼ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଠାରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଖୁସିର ବର୍ଷା ହେବ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଧନ ରୋଜଗାରର ନୂତନ ରାସ୍ତା ସବୁ ଖୋଲିବାକୁ ଲାଗିବ। ଅଚାନକ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ଲାଭ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ଚତୁର୍ଥ ରାଶି ହେଉଛି କନ୍ୟା ରାଶି। ଆପଣଙ୍କ ଗୃହରେ ଏହି ଆଷାଢ଼ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଠାରୁ ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ଏବଂ ଧନର ଆଗମନ ହେବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କର ସାମାଜିକ ପ୍ରତିଷ୍ଠା ମଧ୍ୟ ବଢ଼ିଯିବ। ଆପଣଙ୍କର ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଲାଭ ପାଇବାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତିର କୌଣସି ବଡ଼ ଖୁସି ଖବର ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରେ। ଧନର ଅପାର ବୃଦ୍ଧି ହେବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି ଏବଂ ଚାକିରିରେ ପଦୋନ୍ନତି ହେବାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ପଞ୍ଚମ ରାଶି ହେଉଛି ତୁଳା ରାଶି। ଏହି ଆଷାଢ଼ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଠାରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ସଫଳତାର ସ୍ରୋତ ବହିବାକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଚେଷ୍ଟାରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବାକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କ ଗୃହକୁ ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ଏବଂ ଧନର ଆଗମନ ହେବ। ଏହି ଆଷାଢ଼ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରଠାରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଏକ ନୂତନ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ। ବେରୋଜଗାର ଯୁବକ ଯୁବତୀମାନଙ୍କୁ ଭଲ ଚାକିରି ମିଳିବାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ଖୋଲୁଅଛି। ନୂତନ କାର୍ଯ୍ୟରେ ଆସୁଥିବା ସମସ୍ତ ବିଘ୍ନର ନାଶ ହେବାକୁ ଯାଉଛି। ସାମାଜିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକ ଅସୁବିଧା ଦୂର ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ଯଦି କାହାକୁ କିଛି ଧନ ଦିଆଯାଇଛି, ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ମିଳିପାରୁନଥିଲା, ତାହା ମିଳିବାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ଦେଖାଦେଉଛି। ଗୃହରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଏବଂ ଆନନ୍ଦର ଲହରୀ ଲାଗି ରହିବ। ଧନ ରୋଜଗାର କରିବାର ନୂଆ ନୂଆ ରାସ୍ତା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଖୋଲିବାକୁ ଯାଉଛି। ଷଷ୍ଠରେ ହେଉଛି କୁମ୍ଭ ରାଶି। ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଏହି ଆଷାଢ଼ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରଠାରୁ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଅହେତୁକ ଧନଲାଭ ହେବାର ସମ୍ଭାବନା ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ଆପଣଙ୍କର ସଫଳତାକୁ ଦେଖି ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁମାନେ ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ଅତ୍ୟଧିକ ଉଗ୍ର ହୋଇପଡ଼ିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର କ୍ଷତି ସାଧନ କରିବାର ବାଟ ଖୋଜିବେ ଏବଂ ସେଥିପାଇଁ ଅନେକ ଚେଷ୍ଟା ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ମାତ୍ର ଆପଣଙ୍କୁ ସେଥିପାଇଁ ଡରିବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, କାରଣ ଆପଣଙ୍କର ଏହି ଶତ୍ରୁମାନେ ସେମାନଙ୍କର ଚେଷ୍ଟାରେ ବିଫଳ ହେବେ। ସେମାନେ କଦାପି ବି ସଫଳ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ଅତି ଶୀଘ୍ର ନିଜର ଗୁରୁଜନମାନଙ୍କ ଠାରୁ କିଛି ବଡ଼ ଜିନିଷ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାରେ। ଏହା ସହିତ ପରୀକ୍ଷାରେ ସଫଳତାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ବନୁଅଛି। ଘର ପରିବାରରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ପତ୍ନୀଙ୍କର ସହଯୋଗ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏବଂ ସୁଖରେ ଦୁଃଖରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଆପଣଙ୍କର ସାଥୀ ହୋଇ ସବୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟର ସାଥ ଦେବେ। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପା ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପରିବାର ଉପରେ ସର୍ବଦା ବନି ରହିବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଏମାନେ ଥିଲେ ସେହି 6 ଗୋଟି ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶି, ଯେଉଁମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଏହି ପବିତ୍ର ଆଷାଢ଼ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଠାରୁ ଚମକିବାକୁ ଯାଉଛି, ଯେଉଁମାନଙ୍କର ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ସୌଭାଗ୍ୟରେ ପରିଣତ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆଷାଢ଼ ପୂର୍ଣ୍ଣିମାର ତିଥିଟି ଏକ ପବିତ୍ର ତିଥି ହୋଇଥାଏ। ଯଦି ଏହି ଦିନ ଆପଣ ଭକ୍ତି ଏବଂ ବିଶ୍ୱାସର ସହିତ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ଏବଂ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଧିବିଧାନ ସହକାରେ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରନ୍ତି, ତେବେ ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନର ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସମସ୍ୟାର ଅନ୍ତ ହୋଇଥାଏ। ଆପଣଙ୍କୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ଏବଂ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଚାଲିଥିବା ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରୁ ଦୂର ହୋଇଯାଇଥାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଏହି ଦିନ ଆପଣମାନେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଉଠିବା ପାଇଁ। ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଉଠି ସ୍ନାନ କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ କରି ସକାଳୁ ଆପଣ ନିଜର ପୂଜା ଘରେ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ବି ଠାକୁରମାନଙ୍କୁ ରଖିଛନ୍ତି ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରନ୍ତୁ। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଜଳାର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଆପଣ ଯେଉଁ ଜଳରେ ସ୍ନାନ କରୁଛନ୍ତି ସେହି ଜଳରେ କିଛି ଗଙ୍ଗା ଜଳ ମିଶାଇ ସ୍ନାନ କରନ୍ତୁ, କାରଣ ଏହି ଦିନ ପବିତ୍ର ନଦୀରେ ସ୍ନାନ କରିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ବୋଲି ମାନାଯାଇଥାଏ।
जदि आपण कौनसी भी पवित्र नदी रे स्नान करबा पई समर्थ होई पारु नाहंती तेबे आपण निजर स्नान जल रे किछि गंगा जल मिसाई स्नान करंतु। एहा द्वारा मध्य आपणଙ୍କୁ पवित्र नदी रे स्नान करिवार पुण्य फल प्राप्ति होइथाय। एही दिन आपण निजर सक्षम अनुसारे दान पुण्य करबा पाई मध्य चेष्टा करंतु कारण पूर्णिमार तिथि एक पवित्र तिथि होइथाय। एही दिन करा जायथिबा पूजा पाठ एवं उपाय दान धर्म केबे भी विफल होई न थाए। आपणଙ୍କୁ एहार फल निश्चित रूप से प्राप्ति होइथाय जहा फल रे आपणक जीवन रे सुख समृद्धि एवं धन धान्य वृद्धि करिबारे एसबु सहायक होइथांती। तो बंधु माने मोर एही भिडियोटी जदि आपणଙ୍କୁ भल लागि थाए तेबे भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे जय श्री विष्णु जय मां लक्ष्मी निश्चय लिखिबे।